अब ये इतना सिंपल है, खाली 6 रकत करके पढ़ना है। ये मद्द लाजिम है, इसका सबब जो है जज़म है। और शरत की जगह, शरत में जो है मद्द असली की जगह खड़े जबर से उसने शरत बनाया है। आल, आना, है ना। या ये शरत है और ये सबब है। फिर उसके बाद हमजा एक आगे आया है, उसको 2 रकत से खड़ा जबर एक के 2 रकत से पढ़ना है, और कुछ भी नहीं है। तो ये सिंपल है। तो आज हमारा जो टारगेट है वो है मद्दे लाजिम हरफी मदगमी और मद्दे लाजिम हरफी गैर मदगमी। गैर मदगमी चूंकि थोड़ा आसान रहता, सिंपल रहता, हल्का रहता, तो मैं पहले ये बता देता, आज दोनों ही बता देता हूँ। तो मैं यहाँ से शुरू करता हूँ। कौन सा मत पढ़ रहे हैं आज हम? मद्दे लाजिम हरफी। हरफी बोलते हैं अल्फाबेट, यानी एक अल्फाबेट के अंदर मद, एक अल्फाबेट के अंदर मद। ये कैसे हो सकता है? ये जो है, ये दोनों मद, ये दोनों मद जो आज हम पढ़ रहे हैं, हरफी मदगमी और हरफी गैर, ये मुखत्ताआत में आते हैं। मुखत्ताआत वो हर्फ हैं, वो अल्फाबेट्स है जो सूरों के पहले आते हैं। बाज बाज सूरों में मुखत्ताआत आते हैं। मुखत्ताआत आप देखे होंगे, अलिफ लाम मीम, हा मीम, अलिफ लाम रा, तासीन मीम, ताहा, यासीन, इसको बोलते हैं मुखत्ताआत। जो सूरों के शुरू में जो आया है, उसको बोलते हैं मुखत्ताआत। तो उसको क्या करते हैं हम लोग? मुखत्ता, आप देखेंगे, आप हमारी गुफ्तगू में उर्दू में आप लोगों को बात दूंगा, ताल्लुकात खता करना, ताल्लुकात तोड़ देना। खता करना के माने क्या है? तोड़ देना। ताल्लुकात खता कर लिया मैं उनसे, ताल्लुकात तोड़ दिया उनसे। तो इसको मुखत्तात इसलिए बोलते हैं, इसको ये टूटने वाले हर्फ है, ये टूटने वाले हर्फ। यानी अब आप इसको जो है, आप इसको जो है मिला के नहीं पढ़ते, आप इसको अलग अलग पढ़ते हैं। अलीफ लाम मीम, अलीफ लाम मीम, इसलिए इसको बोलते हैं टूटने वाले हर्फ। टूटने वाले हर्फ बोलते मुखत्तात, खता करते हैं आपस में मिला के नहीं पढ़ते, खता करके पढ़ते। इसको पढ़ने का तरीका ये है, हामीम, हामीम, है ना, अलग अलग। अलीफ लाम रा, अलीफ लाम रा, अलग अलग तमाम। इसलिए इसका नाम है मुखत्तात, यानी खता करने वाले, टूटने वाले हर्फ। टूटने, मुखत्तात को अलग अलग करके पढ़ते, एक एक लफ्ज को अलग अलग, एक एक हर्फ को, अल्फाबेट को अलग अलग करके पढ़ते, मिला के नहीं पढ़ते। और तमाम मुफस्सिरीन, तमाम जितने तफसीर के कुरान है, बड़ी बड़ी तफसीरों में भी ये लिखा हुआ है कि इसके माने अल्लाह ताला को मालूम, किसी को नहीं मालूम। अब लोग जो है, जो जो बहुत एडवांस स्टडी करे, पढ़े, बस जो तफसीर कुरान लिखने वाले हैं और आइमा हजरात है, बड़े बड़े उलमा हजरात है, ये लोग जो है कोशिश करें कोई इसकी तावील करने की कि ये इसके माने क्या हो सकते हैं, क्या हो सकते हैं। ये जो हरूफ मुक़त्ताअत आए हैं, इसके माने क्या हो सकते हैं। तो बाज बाज आइमा तावील करे कि अलिफ लाम मीम, लाम से जो है अल्लाह का शायद नाम हो, और मीम से मोहम्मद का हो। तो जो है वो ये तवजी है, सही है जी, ये नहीं मालूम, यानी कोशिश करे वो लोग कुछ ना उसके क्या माने होंगे निकाले। और ये जो अल्फाबेट है मुखत्तात के, इतने मुबारक है क्योंकि इसके माने अल्लाह को ही मालूम है। तो इसके ऊपर जो है ये बहुत बाबरकत और बहुत तबरुकत कैसा इसका वो होता। आप देखे होंगे, इससे जो है बड़े बड़े तोगरे बना के ये जो लगाते हैं मस्जिदों में, घरों में, हर जगह, उसमें पूरे मुखत्तात लिखे हुए होते हैं। पूरे नहीं तो जो खास खास है वो लिखे हुए होते हैं। मुखत्तात के तोगरे बनाए जाते हैं। और जितने लोग ये तावीज़ा पहनने का जो रिवाज था इंडिया पाकिस्तान में पुराना, अभी जरा कम हो गया, वो तावीज़ों के अंदर भी ये मुखत्तात लिख के जो है वो उसको कागज के पे लिख के, उसको लपेट के, उसको सी के गले में लटकाते, बरकत के वास्ते। वो बरकत होती नहीं होती नहीं मालूम, लेकिन ये करते थे। यानी उसके अंदर मुखत्तात होते हैं, तो वो हर्फ जो ये सूरों से पहले आए हैं और जिसके माने अल्लाह ताला को मालूम है, और जो हम मिला के नहीं पढ़ते, अलग अलग खता करके पढ़ते हैं। आप देखेंगे
پہلے جو اردو جس زمانے میں اردو کا رواج تھا، اردو مروج تھی، ہر جگہ اردو آتی تھی، تو لکھا ہوا رہتا تھا خطاعت برائے فروخت. اب جو پرانے اردو والے ہیں وہ ان کو معلوم ہے خطاعت برائے فروخت کیا مطلب تھا اس کا. برائے فروخت یعنی پلاٹس فار سیل. پلاٹس فار سیل، خطاعت چھوٹے چھوٹے ٹکڑے، خطاعت چھوٹے چھوٹے پیسز، خطاعت. وہ کیوں ہوتا تھا؟ وہ اس لیے ہوتا تھا پہلے بڑے بڑے لوگوں کے پاس زمینہ ہوتے تھے، کئی ایکڑ کے بڑے بڑے زمینہ ہوتے تھے، لینڈس، بڑے بڑے لینڈس ہوتے تھے. پھر کیا ہوا، یہ نیا زمانہ جب آیا تو کیا ہوا، لوگوں کیا کرے اس کے پلاٹس بنانا شروع کرے. پلاٹ بنانا شروع، 400 گز، 500 گز، 300 گز، 200 گز، 100 گز کے پلاٹس بنا کے سیل کرنا شروع کر دیا. یہ جو پلاٹ بناتے اس کو بولتے ہیں خطہ. خطہ یعنی ایک ٹکڑا، ایک پلاٹ، خطہ. اسی لیے بولتے خطاعت برائے فروخت، پلاٹس فار سیل. اس کو اب انہیں لینڈ نہیں رہی، کتنے بڑی لینڈ، بہت بڑی، کتنے کی ایکڑ لینڈ نہیں ہے اب بنی ہے. اب کیا ہو گئی، وہ پلاٹوں میں تقسیم ہو گئی، ٹکڑے ٹکڑے ہو گئی، الگ الگ کر دیا. اسی طریقے سے الفابیٹ کو الگ الگ کر دیا. تو اسی کے لیے خطا، خطاعت، خطاعت اس کا نام بنا. تو ہم اس لیے اس کو مخططات بولتے کہ وہ خطا کرتے آپس میں خطا کرتے، ملتے نہیں. ملا کے ایک اسی کو پھر لوح قرآنی بھی کہا جاتا ہے نا، جو ہم لکھ کے گھروں میں لگا ہوتا ہے، الف لام میم. وہ بس وہ خطہ قرآنی. جی لوح صحیح قرآنی صحیح بولے. ہاں اس وہی کے جو لیے بھی بابرکت کے طور پہ لگائی جاتی ہے. برکت کے طور پہ لگاتے. ہم لوگ اب پڑھنا لکھنا چھوڑ دیے، وہ اس کی حقیقت جی اس کی حقیقت معلوم کرنا چھوڑ دیے اور خالی تغرے بنا کے لگانے لگے برکت آئی. قرآن پڑھنا نہیں آتا، تغرے لگانے سے کیا ہوگا بولا. تغرے لگانے سے خیر چلیے کچھ تو کر رہے ہیں، کچھ تو لگا ہوا ہے. وی آر ناٹ ڈسکسنگ کہ وہ کیا ہے، لیکن ہم کو سمجھنے کے واسطے میں بول رہا ہوں. یہ جتنے مخططات ہیں قرآن میں جو آئے ہیں، عین سین قاف ہا میم الف، ہم اس پہ اب کام کرنے والے، کیونکہ اب ہمارا جو نیکسٹ جو مد ہے وہ حرفی پہ کام کر رہا ہے. یہ وہ تمام مد ہے جو مخططات پہ لگے ہوئے. ٹیکسٹ کے تو ختم ہو گئے ہمارے. جو قرآن شریف میں ٹیکسٹ کے اندر جو مد ہے، یہ 6 مد ہے جو اب تک پڑھ لیا. 4 پہلے پڑھے تھے، 2 اب پڑھ لیے. یہ تمام جو ہے کلموں میں ہے اور ہم اس کو پڑھ لیے. اور اس میں 2 سبب کے تھے. اس میں ایک تو حمزہ کے توسط سے تھے 2 مد، اور باقی کے جو 4 پڑھے وہ جزم کے توسط سے تھے. اس میں سے 2 ایسے تھے جو جزم ہم خود لگاتے، وہ آیت کے ختم پہ تھے. 2 ابھی جو پڑھے ہم، وہ ایک کلمے میں مدغمی ٹائپ کا تھا اور ایک غیر مدغمی ٹائپ تھا، ایک مسقل اور ایک مخفف. اب جو پڑھ رہے ہیں ہم وہ حرفی ہے، الفابیٹ کے اندر ہونے والے مد ہے. الفابیٹ میں یعنی ایک ہی حرف کے اندر، ایک ہی حرف میں مد آئیں گا. کیسا آئیں گا؟ اب یہاں سے ہمارا اصل شروع ہوتا، یہ سبق شروع ہوتا. فار ایگزامپل یہ آپ دیکھیں گے سورہ قلم کے اندر مخططات ہے، نون ہے اور اس پہ مد ڈالا ہوا ہے، ایسا بڑا مد ڈالا نون. یہ ہے مخططات، ایک ہی حرف ہے. ہم اس کو جو ہے اس کے اوپر مد ڈالا ہوا ہے. اب مد ڈالا ہوا ہے تو ہم کیا کرتے ہیں، بینگ اے اسٹوڈنٹ ہم پڑھے کہ مد کے 2 کمپوننٹ ہوتے ہیں، ایک ہوتا ہے شرط مد، ایک ہوتا ہے سبب مد. جب یہ دونوں ملتے ہیں تو مد بنتا ہے. تو اب ہم اس کی تشریح کریں گے بھائی یہ نون پہ جو مد ڈالا ہوا ہے حرفی ہے. حرفی مانے ایک حرف ہے، صرف ایک ہی الفابیٹ. اب جو ہے کیسے مد آ گیا، تو اس کی تشریح جو ہے ایسی ہے. یہ جب آپ نون لکھیں گے تو یہ شرط مد ہے، واو ساکن سے پہلے نون پہ پیش ہے. اور یہ جو جزم ہے یہ سبب مد ہے. یہ شرط ہو گئی. اب ہم اس نون پہ انہیں مد ڈال دیا. کیوں ڈالا؟ کیونکہ شرط اور سبب موجود ہے اس کے اندر نون میں، اسی لیے ڈالا. کتنے حرکت سے پڑھنا ہے؟ 6 حرکت سے پڑھنا ہے. جب بھی آپ یہ سورہ پڑھیں گے، جب یہ مخططات نکالیں گے آپ، تو کیسا پڑھیں گے؟ نون.
کیوں پڑھیں گے؟ اس میں شرط ہے، اس میں سبب ہے، اس کی یعنی اس کے اندر جو ریکوائرمنٹ ہے پوری ہے، پوری ہے، اس کے اندر کوئی چیز کی کمی نہیں ہے، کوئی چیز کی اس میں کمی نہیں ہے، اس لیے اس کے اوپر نون ڈالا ہوا ہے۔ آپ دیکھیں گے، آپ آپ دیکھیں گے نون والقلم، آپ دیکھیں گے، میں آپ کو بتاتا ہوں، قمر سورہ قلم آپ دیکھیں گے تو آپ کو پتا چلے گا، سورہ قلم، یہ سورہ قلم میں نے آپ کے سامنے ڈالا ہوا ہے، نون پہ مد ہے، مقطعات سے شروع ہو رہا ہے سورہ، نون پہ مد ڈالا ہے، نون والقلم وما یسطرون، نون پہ مد ڈالا ہوا ہے، اور وہ مد کون سا ہے؟ وہ مد ابھی ہم جو پڑھ رہے ہیں، مد لازم حرفی غیر مدغم، کیونکہ ابھی ایک ہی سنگل ورڈ ہے، اس کے اندر کوئی ادغام نہیں ہے، سنگل ورڈ ہے، اسی لیے کوئی ادغام نہیں۔ آپ دیکھ رہے ہیں نا، آپ کو سمجھ میں آ گیا۔ میں ایک اور مثال آپ کے سامنے پیش کر رہا ہوں، آپ اس پہ بھی غور کریے۔ وہ مثال ہے آپ اور ایک سورہ ہے آپ کے پاس، اس پہ ہے خاف مد ڈالا ہوا، ایک ہی حرف ہے، ایک ہی الفابیٹ ہے، اس پہ مد ڈالا ہوا۔ اس کی توجہ کیا ہے؟ اس کی توجہ یہ ہے کہ آپ کو جو ہے آپ کو اس میں شرط بھی موجود ہے، سبب بھی موجود ہے، سبب بھی شرط ہے، خالی الف سے پہلے زبر ہے، اور آپ کا سبب جو ہے یہ جزم ہے جو فا پہ ہے۔ اب آپ اس کو کیسا پڑھیں گے؟ ہے نا؟ آپ کا قرآن نکال کے آپ دیکھیں گے، سورہ خاف آپ کے سامنے رہے گا، آپ دیکھیں گے تو آپ کو جو ہے پورا ملے گا۔ یہ آپ کے سامنے سورہ خاف ہے، اوپر نام کے اندر بھی مد ڈالا ہوا ہے، اور نیچے سورہ شروع ہوتے ہی خاف کے اوپر مد ہے۔ خاف پہ مد، ہم دیکھیے خاف پہ مد، اس کو 6 رکعت سے پڑھنا ہے، کیوں پڑھنا ہے، اس کی توجہ کیا ہے بولتے، اب آپ کو پورا جو ہے آپ دیکھیں گے، ادھر نون کا ادھر خاف، پورا آپ دیکھ رہے ہیں خاف میں جو ہے شرط مد موجود ہے، سبب مد، یعنی کتنی ڈیپتھ ہے قرآن میں کتنی ڈیپتھ ہے، ایک حرف کے اندر بھی ڈیپتھ ہے، ایک حرف کے اندر بھی ڈیپتھ ہے۔ خوف کتنے حرکت پڑھنا ہے اس کو؟ یہ سب 6 حرکت والے ہیں، طول اولا ہے، 6 حرکت والے، یہ سب 6 حرکت والے ہیں، 6 حرکت سے پڑھنا ہے۔ ہاں، اور ایک بتاتا ہوں میں آپ کو، سوری، مت ڈالا ہوں اس کے اوپر، سورہ صاد 6 حرکت کا ہے، آپ اس کی بریکٹ کھولیں گے، آپ پھر وہی سی ملے گا آپ کو، صاد۔ آپ کیا کریں گے؟ یہ دال پہ آپ دیکھیں گے، یہ منٹ دیتا ہوں میں، یہ ذرا ڈسٹرب کر رہے ہیں، یہ دیکھیں، آپ شرط مد موجود ہے، خالی الف سے پہلے زبر ہے، شرط مد موجود ہے نا، اور سبب مد جزم، دال پہ جزم لکھا ہوا، اور اس کی مقدار کتنی ہے؟ آپ جب بھی مد آئیں گا اس کی مقدار کیا رہیں گی؟ 6، اور یہ مد کی مقدار 8 حرکت ہے، کیونکہ آپ دال پڑھیں گے تو دال پہ خلخلہ ہے، دال ساکن ہونے سے خلخلہ کر رہا، ایک بار دال پڑھیں گے، دوسری بار آپ دال کو باہر چھوڑ دیں گے منہ کے، خلخلے میں جو ہے ریپیٹیشن ہے، ریپیٹ ہونے سے اس کے 2 حرکت ہو گئے، 6 اور 2 8 حرکت سے پڑھیں گے۔ کیسا پڑھیں گے؟ صاد، 8 حرکت ہے اس کی مقدار کشش 8 حرکت ہے، صاد، اس میں شرط ہے، اس میں سبب ہے، جتنے مقطعات ہے اس پہ مد ڈالے ہوئے ہیں، کیوں ڈالے ہوئے ہیں؟ یہ اسی لیے ڈالے ہوئے ہیں، اس کے اندر شرط ہے، اس کے اندر سبب ہے، جزم آ رہا، اور اس کو ہم کو پڑھنا ہے 6 رکعت سے، ہم کو ایسی یعنی زبردستی کا نہیں ڈالا ہوا ہے وہ، آپ کو میں، اور اب جیسا یہ خاف ہے، اب میں آپ کو میں تلاوت کرایا تو آپ کو معلوم ہوگا۔ بسم اللہ الرحمن الرحیم، قاف والقرآن المجید۔ کیسا پڑھے مول صاحب؟ 6 رکعت سے پڑھے؟ نہیں پڑھے مول صاحب؟ 6 رکعت سے پڑھے، ہے نا؟ کنفرم ہے بالکل،
6 रकत से पढ़े वो, और हमको तमाम ऐसी पढ़ना है। और ये स्वाद 8 रकत, क्योंकि इसमें खलखला भी है, क्योंकि इसमें हुरूफ खलखला आ गया आखिरी में, और दाल साकिन है, सौद, है ना। तो ये जो मैं 3 मिसालें आपको बताया, ये जो तीन मिसालें मैं आपको बताया, जो इस वक्त मद्दे लाजिम हरफी गैर मदगमी, या आप इसको बोल सकते हैं मद्दे लाजिम हरफी मुखफ़फ़, हल्का हल्का बिल्कुल, क्योंकि एक ही हर्फ है अभी, तो कारी एक ही हर्फ है। साहब ये काफ भी तो हरूफ हल वो है ना, कलकला वाला है, काफ भी तो है ना, लेकिन एंड कलकला पे नहीं लेकिन हो रहा यहाँ पे ना। यहाँ साकिन हर्फ फे हो रहा ना आखिरी में, ओके जी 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 जी, आखिरी हर्फ जो आ रहा है वो खलखले का नहीं है ना, फे फा पे आके रुक रहा है हाँ ना। हाँ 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 हाँ, जी हाँ, जी जी जी, अच्छा अच्छा हाँ, जी, सही सही हाँ, सही, जी। ठीक है, इसीलिए यहाँ पे खलखला नहीं है, यहाँ खलखला है क्योंकि ये दाल पे खत्म हो रहा है, जी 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 क्योंकि जी ये इसके साथ के नाम में दाल आ रहा है। जी जी साथ, जी जी क्लियर है जी। जी, अब जब अब क्लियर, अब हम क्या करें, मैं आप हरूफे मुक्तात में से सिर्फ ओनली स्वाद है जो कलकला पे एंड हो रहा है, कि कोई और भी है इसके अलावा? हम क्या करेंगे, ये हम जितने सूरों में मुखत्तात हैं हम 1 बाय 1 गो थ्रू करेंगे, जी देखेंगे जी कहाँ कहाँ, ठीक है। हम वी विल, जितने मुखत्तात हैं हम पढ़ेंगे, एक सूरे के बाद एक सूरा हम पलटाते जाएंगे, और जहाँ जहाँ हर सूरे में मुखत्तात नहीं है, बहुत से सूरे बगैर मुखत्तात के शुरू होते हैं, टेक्स्ट से शुरू होते हैं डायरेक्ट, तो हम उनको छोड़ के जहाँ जहाँ मुखत्तात आए पूरे गो थ्रू करेंगे, देखेंगे कहाँ कहाँ आपकी बात सही है, हम देखेंगे कहाँ कहाँ खलखले आए, एक के बाद एक हम चेक करेंगे। लेकिन मैं अभी मिसाल के तौर पे ये जो 3 बताया, ये वाले मत के मद हर लाजिम हरफी गैर मदगमी, ये 3 मिसालें बताया, और अब हम उसके बाद मदगमी देखेंगे। तो इसके अंदर आप लोगों को बात समझ में आ गई, आप लोग इसके अंदर जो हिकमत है, इसके अंदर जो रूल अप्लाई हो रहा है, आपको इसमें कोई डाउट है, आपको कुछ पूछना है, कोई सवाल है तो आप करें मेरे से। जी, अभी जब हम मदगमी पढ़ेंगे उसमें 3-4 लेटर मिलके आएंगे, तो उसमें इदगाम भी रहेगा, ठीक है। ये तो हम गैर मदगमी पढ़, ये अभी तो कारी हम साहब, सिंपल वाले पढ़ रहे हैं जी। कारी साहब, आप 2-3 वक्त मेंशन कर रहे तूल ऊला, व्हाट डज ऊला मीन? उला मीन्स प्रिफर्ड, ओके, जज़ाकल्लाह खैर, प्रिफर, उला मीन फर्स्ट प्रेफरेंसेस। परफेक्ट, हाँ, गॉट इट, उला अरबी जज़ाकल्लाह खैर। जबान में और उर्दू में भी बोलते हैं, ये सर चीज ये उला है, मतलब दिस इज प्रिफर्ड, रिकमेंडेड। हाँ, ओके, सर जज़ाकल्लाह ये खैर। उर्दू बताइएगा नहीं कि आती ना, तो ये हुरूफ जो है ये हर आयत के शुरू में ही आएंगे सर? ये मुखत्तात से ही शुरू होता है सूरा, अगर है तो बीच में नहीं आती, ठीक है सर। बीच में मुखत्तात सूरे के शुरू में रहते, और हमको अलग अलग करके पढ़ना पड़ता, तोड़ के पढ़ना पड़ता उसको, हम उसको मिला के नहीं पढ़ते उसको, उसका जो साहब, तरीका। ये जो अगर आप जैसे आपने तूल उला की बात की है, तो अगर मिकदार हमने बतानी है तो हम इस तरह बताएंगे कि मिकदार कशिश इसकी 6 काउंट है, बिल्कुल, ऐसे? यू आर राइट, परफेक्टली। उसको आप बताएंगे उसकी मिकदार कशिश 6 रकत है, 6 या 3 अलीफ है, दोनों तरीके से बता। आप 6 रकत बताएं, वेरी गुड, सीधा सीधा जी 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 जी। मिकदार कशिश 6 रकत एग्जैक्ट। तो आप लोगों को ये गैर मुदगमी में ये जो 3 मिसालें बताया, आप लोगों को समझ में आ गई। मैं इदगाम में जाऊं जी जी। तो हमारे मर्द हजरात की जानिब से कोई सवाल, कोई डाउट, कोई पूछने का, और किसी को कोई चीज पूछना है? आज नहीं, इतने लोग नहीं है, किसी को कोई हमारे ये हम मद लाजिम हरफी मदगमी पढ़ रहे थे ना, ये अभी जो अभी आपने हम जो दोनों पढ़ रहे अभी जो हम पढ़ रहे थे मद्दे लाजिम हरफी गैर गैर मदगमी। मदगमी, हल्के गैर वाला, मदगमी, अच्छा अच्छा, क्योंकि गैर मदगमी पढ़, सिंगल वर्ड है ना, ये ओके सिंगल ओके, वर्ड है, तो इदगाम अभी क्योंकि आया इदगाम नहीं। नहीं हो रहा है। हाँ, जब अभी मैं अब दूसरा बताऊंगा, अभी हम इसको कवर करें, ये वाले को कवर करें, ये वाले को।
मुझे हॉस्पिटल जाना। नहीं, आपका फिर सवाल बोलिए, मेरे को समझ में नहीं आया। हाँ, जैसे अब ये खाफ मध्य असली है ना, 2 हरकत वाला है ना, ये खा ये मध्य असली हो गया, मध्य असली की मकदार 2 हरकत है। अब ये 6 हरकत हो जाएगा। ये 2 + 4 इसी को कर रहा है, इसी को खींच रहा है, मद इसी पे। तो अब कैसा करेंगे? खौफ, बाकी की चीजें जैसे के वैसे 2 हरकत के बजाय 6 हरकत करना है मध्य असली को। जैसे नून, यानी ये 2 हरकत वाला जो है अब 6 हरकत हो गया। खौफ, और ये भी ऊपर का भी तीसरा भी सौद, यानी 2 हरकत 6 हरकत बन गया। दाल को कुछ नहीं करना है, यहाँ पर ही खींचना है। जी ओके, आपका सवाल क्लियर। जी बोलिए। एक क्वेश्चन है, ये आपने इससे पहले अलिफ लाम और रा बताया था, तो उसके ऊपर जी बोलिए। उसके ऊपर लाम के ऊपर मद है, तो लाम को स्ट्रेच करना होगा 6 हरकत, या जी अभी हम बता रहा हूँ, अभी मैं उधर मल्टीपल में नहीं गया। अभी मैं सिंगल वर्ड बता रहा हूँ, आप जरा वेट करें। अलिफ लाम रा आ रहा है, नेक्स्ट इसमें आ रहा है। आपने इससे पहले बताया। जी ठीक है कारी साहब। अभी क्योंकि अब मैं सिंगल वर्ड बताया ना, ये गैर मदगमी है। वो अलिफ लाम रा में भी इदगाम नहीं है, बता सकता हूँ, लेकिन पहले मैं एक बार आपको वो बता दूं। मदगमी तो वो लाम उसी जिम्रे में है, तो आपको समझ में आ जाएगा, डिटेल में बताऊंगा। ठीक है, थैंक यू। जी। और इसके अलावा इसके अंदर ये जो गैर मतलब जो मुखफ़फ़ वाले ये 3 मिसालें हैं। जी, People have to mute. नहीं पूछने जैसे सवाल। अब हम क्या करेंगे? अब मैं जाऊंगा, अब इसके जो आखिरी मद रह गया हमारा, मद लाजिम हरफी मदगमी, यानी वो मुक़त्तात जिसमें इदगाम भी है, वो मुक़त्तात जिसमें हरफी भी है और इदगाम भी है। उसकी मिसाल हम पहले मैं आपको यहाँ पे दे रहा हूँ, फिर मैं आपको समझाऊंगा। अब देखिए सूरह बकरा में अलिफ लाम मीम है, और वहां पर जो है लाम पे मद है और मीम पे तजदीद है और मीम पे भी मद है। देखिए 3 साइन डाले हुए, 3 अलामतें हैं, अलिफ लाम मीम, 3 अलामतें हैं। हमको हमेशा, मैं आपको अभी बताता हूँ सूरह बकरा। देखिए आप अलिफ लाम मीम आपको नजर आ रहा है, लाम पे एक मद है, मीम पे मद भी है, तजदीद भी, 3 अलामतें हैं। और जब भी कुरान में कोई भी मुक़त्ता आता है, क्या बोले आप? ओके, आपको ये अलिफ लाम मीम नजर आ रहा है ना स्क्रीन पे? जी सर जी। उसके ऊपर 3 साइंस है, 3 साइन है, 3 अलामतें हैं। वो 3 अलामतें मैंने यहाँ लिख दी हैं, 2 मद है, 1 तजदीद है। और आप जब भी कोई मुक़त्ता पे पहले देखना कितनी अलामतें हैं इस पे, यानी आपको उन्हें जितनी अलामतें डाला आपको उतने काम करने के हैं। आपको मालूम हो जाना चाहिए बीइंग ए तजवीद स्टूडेंट कि अब मेरे को करना क्या है, मुख़त्ता मेरे को पढ़ना कैसा है। तो पहले उसके ऊपर कितने अलामतें हैं पहले देख लेना, कितने साइन डाले हुए, 1 2 3 4 5 6 2 1, जितने बराबर। अब आपको 3 काम करने हैं, उन्हें सब ऐसे नहीं डाला, वो ऐसे नहीं डाला। अब तक हमको हमारे सर पे से चले गया, हमको मालूम नहीं था, हम और नहीं करे, फिक्र वो अलग है। लेकिन अब मालूम होगा कि 3 है, 3 में क्या है? 2 मद है, 1 तजदीद है, 2 मद है, 1 तजदीद है। अब क्या करना है हमारे को? अब जो करना है मैं आपको बताऊंगा। एक है पहला हर्फ है इसका लाम, और दूसरा हर्फ है मीम, दूसरा हर्फ है मीम। ये लाम पे जबर है, मीम साकिन है। मीम में जो है या साकिन है और मीम पे जेर है, और आखिरी मीम साकिन है।
आखिरी मीम साकिन है। तुम लोग और से देखिए, आखिरी मीम साकिन। अब देखेंगे ये इसके अंदर आप देखिए ये इसमें जो है ये शर्त मद है, खाली अलिफ से पहले लाम पे जबर है, और फिर उसका जो मीम का जो जज़म है वो सबब है। तो ये जो मद डाला उन्हें, ये आप देख लिए, ये सही डाला, सही डाला, शरत भी है सबब भी है, सही डाला उसने, आप चेक कर लिए। अब आप दूसरा मद चेक कर रहे हैं, शर्त मद या साकिन से पहले जेर मौजूद है और मीम पे जज़म है, सबब है, शरत भी है सबब भी है, आप ये दूसरा मद कंफर्म कर दिए। अब आप देखिए मीम साकिन के बाद मीम मुतहर्रिक आ रहा है, एक मीम साकिन है, एक मीम मुतहर्रिक है, जेर है। मीम साकिन का इदगाम शफी भी बोल सकते हैं आप इसको। अब ये दोनों को मिला के उन्हें एब्रीवेट करके जज़म तजदीद डाल दिया। ये दो मीम को एब्रीवेट, मीम के ऊपर उन्हें तजदीद क्यों डाला? दो मीम है वहां, एक साकिन एक मुतहर्रिक, तजदीद डाल दिया। अब हमको क्या करना है, हमको करने का काम क्या है, ये एक लाम के जो 6 हरकत हम कंफर्म करे, वो 6 हरकत, हम गुन्ने के 2 हरकत, फिर मीम के 6 हरकत, ये 14 हरकत से हम ये पढ़ेंगे तो जाके ये मुक़त्तात सही हो जाएगा। क्योंकि लाम पे मद है, फिर मीम का गुन्ना है, फिर मीम का मद है, लाम का मद है, फिर बीच में मीम का गुन्ना है, फिर मीम का मद है 6 हरकत का, 14 हरकत से ये मुक़त्तात पढ़ेंगे। और इसको बोलेंगे मद लाजिम हरफी मदगमी, इसमें इदगाम है, मीम साकिन का मीम मुतहर्रिक में इदगाम है, ये मदगमी है, मुसख्खल है, भारी है, मदगमी है। समझ में आएगा? आप लोगों को कुछ पूछना है? मैं पहले इसको पढ़ के बताता हूँ। अलिफ लाम मीम, मैं लाम पढ़ के बीच में गुन्ना करा, फिर मीम को 6 हरकत पढ़ा, 6 हरकत 2 हरकत 6 हरकत, 6 हरकत 2 हरकत गुन्ने के, फिर 6 हरकत मद के। कैसा? अलिफ लाम मीम, ये ऐसा पढ़ने का है, क्योंकि उन्हें 3 साइन डाला, 3 साइन को एड्रेस करना है पढ़ते वक्त में। 3 साइन क्या है? पहले मद है, मैं 6 हरकत करा, फिर तजदीद है, मैं गुन्ना करा, फिर मद है, फिर 6 हरकत करा, 14 हरकत हुए पूरे। यानी तीनों साइन को एड्रेस करा मैं, तीनों साइन को, यानी बड़ा मतलब छोड़ा नहीं, तीनों साइन को पढ़ा। और सर ये स्क्रीन कटा हुआ है नीचे से सर, मैं बता देता हूँ, उठा के वो ऊपर पढ़ने के वास्ते उठाया था, तो वो स्क्रीन कटने से कुछ होने वाला नहीं है। ये असल इसकी जो पूरी लिखी हुई है, मैं उसको जरा बड़ा मैं इसको छोटा कर दिया तो आपको पूरे चीज आई की स्क्रीन। अब सही आ रहा जी? अब देखिए आप, अब हम जब भी ये मुक़त्तात पढ़ेंगे, हम देखेंगे उसके ऊपर कितने साइन है, हमको पूरे कौन से किसको कितना क्या क्या करना है, कहाँ पे गुन्ना है, पूरा देख के उसके लिहाज से पढ़ेंगे। और तमाम जहाँ पे भी मद डाला हुआ है वहां पे शरत और सबब मौजूद है, जहाँ पे भी तजदीद डाला हुआ है वहाँ गुन्ना मौजूद है, वहां पे पूरी उसके 2 मीम मौजूद है, इसीलिए गुन्ना डाला उन्हें। लाम और मीम का मीम मिला के लिखा, 2 मीम एक जगह, तजदीद डाल दिया उन्हें, तजदीद डाल दिया। अब ये जो मैं मदगमी पढ़ाया, मदगमी की पूरी वजाहत करा, उसकी मकदार कशिश बताया। आपको इसमें कोई सवाल है, कोई चीज पूछ रहा है, कोई डाउट है? कारी साहब मुझे पूछना है कि ये जो आपने दूसरा जो मीम खोला है आपने, जो मीम मुशद्दद को जो खोला है, तो एक के नीचे जबर क्यों आया है? उसमें तो कहीं नहीं लिखा जबर है। इसमें एक मिनट, अभी बताता हूँ आपको, मैं आपको अभी बताता हूँ, आपकी बात सही है। ये देखिए, ये लाम है, ये मीम है, मीम के नीचे जेर है, उसके बाद या साकिन है, उसके बाद मीम साकिन, मीम है जी, जेर है उसके नीचे, और ये या साकिन से पहले जेर आ गया, ये शरत हो गया, मध्यस्ली है ये। और फिर दूसरे मीम का आखिरी मीम पे जो जज़म है वो सबब है। अब हम ये एक मद, लाम का एक मद हो गया, मीम का एक मद हो गया। अब आप देख रहे हैं ये मीम साकिन है, ये मीम पे जेर है, जबर का नहीं लिखा मैं, एक मीम साकिन है और एक मीम पे जेर है, मैं वो दोनों मीम को मिला के उन्हें तजदीद डाला। अच्छा जी, है ना?
ہم جی غنہ کر صحیح رہے ہیں بات اس کا، ہے. دو میم جی جمع ہونے سے غنہ آ گیا. میم ساکن کا ادغام شفوی بھی بول سکتے ہیں آپ، جی. ہے نا، ادغام شفوی ہے. جی، اور کسی کو کوئی سوال ہے؟ بہت اچھا کوشچن تھا آپ کا. اور کوئی سوال کرنا چاہ رہے ہیں؟ ہماری جینٹس کی ٹیم میں سے کسی کو پوچھنا نہیں ہے کچھ بھی؟ جی قاری صاحب، یہ جو جی، میم میں تجدید الف لام میم میں، اس کو بھی جب بریک کریں گے تو 2 میم آ جائے گا. اس میں ہے نا، بھی یہ ایک دو میم نیچے ہے نا. جی وہی میں کہہ رہا ہوں، اس میں بھی آ جائے گا سیم جس طرح جی سے جی آپ نے بتایا لام میم میں، جیسے آپ نے میم کو میم سے کنیکٹ کیا. جی، لیکن جب تجدید والے کو بھی بریک کریں گے تو ایک میم ساکن آ جائے گا، ایگزیکٹلی، ایک میں ایک زیر ساکن آ ایک جائے گا. متحرک نکلے گا. جی ایگزیکٹلی. ایک نکل جائے گا. لیکن یہ جو آپ نے 6 2 اور 6 دکھا ہے نیچے، 6 جی، لام میں دکھا ہے، یہ اور 2 دو جو غنے ہے کے دکھائے، دو غنے کے 2 دکھائے، دو غننے کے میموں کے. لکھے، اور پھر آخر کے میم کے 6 دکھائے آپ نے. آخری کے میم کے 6. بالکل صحیح. اچھا اچھا. آ گیا نا؟ جی جی جی. کلیئر ہے سر کہ یہ اور؟ اس میں جی، یہ شدہ کے دو میم ایک جگہ ہے بول کے انہیں شدہ لگا تھا، کیونکہ ہم تجدید کی کبھی بھی ہم تجدید والے حرف کی بریکٹ کھولتے تھے. جیسے میم پہ تجدید ہے، ہم کھولے تو کیا نکلتا؟ پہلا میم ساکن اور دوسرے میم پہ زبر یا زیر جو بھی رہیں گا وہ، ہے نا، 2 میم نکلتے. تو یا کہ جو 2 میم تھے، ایک میم ساکن اور ایک میم کے نیچے زیر، انہیں کیا کرا؟ ہمیں تجدید ڈال دیا. ایگزیکٹلی. کیونکہ 2 میم لام پڑھ کے میم پڑھیں گے تو 2 میم ملیں گے نا، ملیں گے. ہاں ملیں گے. سر یہ انہوں نے یا سے پہلے زیر لگا کے اس کو مد اصلی بنایا ہے نا سر میم میں. جی جی جی، شرط مت بنایا، شرط مت مد اصلی ہے. ہم نے لگایا نہیں ہے. آپ وہ جی جی آپ کیا کرنا، ان کو بنا کرو پھر. جی، کسی کو پوچھ رہا ہے تو اپنا مائک کھول کے پوچھے. جی، اب کیا ہے، آپ کے سامنے پوری پکچر ہے. اس کے حرکات کتنے پڑھنا ہے وہ بھی ہے، اس کے ہجے بھی ہے، اور کیوں مت ڈالا ہوا ہے اس کی توجہ بھی ہے، اس کی ڈیٹیل ہے، اور مخطط اپنی جگہ لکھے ہوئے ہیں. ہم کو پڑھنا کیسا ہے وہ بھی میں پڑھ کے بتا دیا آپ کو کیسا پڑھنا ہے. الف لام میم، بیچ میں غنہ ہے. لام پڑھنے کے بعد غنہ کریں گے، پھر میم لمبا کریں گے. آپ کو کلیئر ہے؟ بالکل کلیئر ہے، ماشاءاللہ. اب دیکھیے یہاں پہ سورہ بقرہ شروع ہوئی اور الف لام میم مقطعات ہیں یہاں پہ. اب اس کو ہم علم نہیں پڑھ سکتے، اس کو توڑ کے پڑھیں گے. خطا کرنے والے حرف ہے یہ، خطا یعنی ٹوٹنے والے. الف لام میم ہم کو ایسا پڑھنا ہے، لیکن انہیں 3 اشارے ڈالا. لام پہ مت کرنا ہے، بیچ کے میم پہ غنہ کرنا ہے، پھر میم کا مت پڑھنا ہے. پہلے ہم دیکھیں گے ہمارے قاری صاحب کیسا پڑھتے، پھر اس کے بعد آپ لوگ ایک آدمی میرے کو پڑھ کے بتائیں گا، ایک آدمی اس کو صحیح پڑھ کے بتائیں گا. بسم اللہ الرحمن الرحیم الف لام میم ذالک الکتاب لا ریب. آپ کو سمجھ میں آیا مول صاحب کیسا 6 حرکت کرے، غننے کے کیسا کرے، پھر 6 حرکت میم کے کیسا کرے؟ یو آر دس از کلیئر ناؤ؟ کوئی کسی کو مائک کھول کے بات کریے. جی قاری صاحب کلیئر ہے ماشاءاللہ. کلیئر ہے نا؟ کلیئر ہے بالکل. کیسا وہ پڑھ پڑھے نہیں ہو؟ سکیں گے وہ الگ بات ہے، پڑھ نہیں سکیں گے وہ الگ بات ہے، لیکن کلیئر ہے. نہیں، پریکٹس کریں گے تو ضرور پڑھ سکیں گے، پریکٹس کریں گے تو ضرور پڑھ سکیں گے. 6 کاؤنٹ، ہاں بالکل. 6 + 2 + 6 مد غنہ مد. دیکھیے میں ایک بار پھر کیونکہ انہوں پڑھیں گے تو آپ کو زیادہ اچھا. بسم اللہ الرحمن الرحیم الف لام میم ذالک الکتاب. اور یہ نا ہم عفاسی صاحب جو ہے، ناؤ ہی از نمبر 1 ان دا عرب ورلڈ خیرت کے معاملے میں.
हम ऐसे खारी को सुन रहे हैं कि हम कुछ उसमें गुंजाइश नहीं है हमारे कोई डाउट की. दिस इज ए कंफर्म्ड, यानी ही इज द टॉप मोस्ट खारी. तो हम उनको सुन रहे हैं, उनसे सीख रहे हैं, उन्होंने कैसा पढ़ रहे हैं. तो माशाल्लाह 6 हरकत और फिर 2 हरकत गुनने के और फिर 6 हरकत. तो अब आप लोगों को अब आप लोग यहाँ देख के पढ़ेंगे या कुरान देख के पढ़ेंगे, कुछ भी पढ़ो आप. अब आप मेरे को एक एक आदमी जो है मैं नाम पुकारूंगा, मैं देखूंगा कैसा पढ़ रहे. अब तक हम जैसा पढ़ रहे थे क्योंकि हमको मालूम नहीं था. हम लोग तो अलिफ लाम मीम ज़ालिकल किताब ला रहे, हमको तो खत्म करना रहता ना. अक्सर लोग दावतों में कुरान कब पढ़ते मालूम है, कोई मर गया तो वो खत्म कुरान के लिए बुलाते थे. सबसे ज्यादा कारी साहब ये होता है जब बच्चियों की शादी होती है ना, बच्चियों के सर के ऊपर कुरान रख करके दुपट्टा रख के जाते हैं, वो कुरान वही का वही रहता है. लाओ और जब लड़ाई झगड़ा हो गया कसम खाने के लिए मंगाते. बस कारी साहब अस्सलाम वालेकुम. जी वालेकुम अस्सलाम. कारी साहब आपने बोले वर्ल्ड के टॉप वो जो है अपने कारी साहब है, हमारे लिए तो आप ही हो, हम उनको फॉलो करेंगे. उससे कोई फर्क, हमको तो आप ही ट्रेन कर रहे हो, हमारे लिए तो आप ही कारी हो. वो लेवल तक हम नहीं जा सकते, आप वो लेवल तक जा सकते हैं, हम तो आपकी लेवल तक आ सकते. जस्ट टू कंफर्म के दिस इज ए फैक्ट, दिस इज ऑथेंटिक. आई मीन हमारे लिए वर्ल्ड के अच्छे कारी आप हो हमारे सामने. कर दिया आपने. क्या करेंगे, कारी साहब का दिन कर दिया आपने, कारी साहब का डे हो गया. अब ये जब भी अब हम कोई अभी बहुत से सूरह अलिफ लाम मीम से शुरू होते हैं. हम पहले जैसा भी पढ़ते थे वो भूल जाइए. अब हम जब भी पढ़ेंगे मुखत्तात शुरू होते हैं, हम देखेंगे वो मुखत्तात के ऊपर कितने साइन है, हमको क्या क्या करना है, कितने चीजें करना है, कितने हरकत वाले हैं, कितने मद है, कितने क्या क्या है, उसके लिहाज से पढ़ेंगे. अब अवेयरनेस आ गया हमारे अंदर नॉलेज आ गई. हमको मालूम है मद क्यों डालना हुआ है, इसमें शरत किधर है, इसमें सबब किधर है, तजदीद का क्या मतलब है. वी नो नाउ एवरीथिंग. अब हम पढ़ेंगे पूरे अवेयरनेस के साथ पढ़ेंगे. हम मुखत्तात सूरह ही शुरू गलत करेंगे तो पूरा सूरह क्या सही रहेगा. सूरह का मुखत्ताब भी सही नहीं शुरू करें, हम लोग वही मुखत्ताब में गलती करके शुरू कर रहे हैं, तो कैसा हमारा क्या सही रहेगा आप बताइए. तो अब ऐसा नहीं होगा. अब जब भी हम कोई सूरह पढ़ेंगे उसके अंदर जो भी मुखत्तात आ रहे हैं हम उसको हम अब आज का हमारा काम क्या है, अभी हम जो है एक सूरह के बाद, अब जैसे आप सूरह बकरा पढ़े, अब हम आले इमरान निकालेंगे, उसके बाद निसा निकालेंगे, उसके बाद माइदा निकालेंगे, उसके बाद जो सूरह आ रहे हैं वन बाई वन निकाल के देखेंगे और मुखत्तात है तो कौन से है और हमको कैसा पढ़ना है, उसमें कितने मद डाले हुए, उसमें क्या क्या निशानियां हैं, हमको क्या करना है, और हम उसकी ब्रैकेट खोलेंगे, हम उसको पूरी हिज्जे करेंगे, उसको पढ़ने की प्रैक्टिस करेंगे, हर आदमी पढ़ के बताएगा. क्योंकि हर मुखत्तात एक डिफरेंट उसके अंदर तरकीब है, एक डिफरेंट उसमें हर्फ अलग अलग आए हैं. तो अगर सेम आए हैं तो अलग अलग आए हैं, तो है बहुत अच्छे है जो पढ़ने के हैं. अभी हम वन बाई वन जाएंगे. अब हम सूरह बकरा से शुरू कर रहे हैं और अब आप लोगों का चांस है. आप एक आदमी का मैं नाम पुकारूंगा, आप लोग पढ़ के बताते जाइए. मैं देखूंगा आपका अलिफ लाम मीम सही हुआ नहीं है, क्योंकि यहाँ ये बेसिक हाँ मीम साकिन का इदगाम शफी है ना, मीम साकिन के बाद मीम आ रहा ना, ठीक है ना जी. हाँ वो मतलब ही नहीं है, इदगाम नहीं है, नहीं रहा तो अब नहीं पढ़े. आप जैसा पढ़ना है, हर मुखत्तात डिफरेंट रहेगा. तो सब जगह इदगाम रहना जरूरी नहीं है. मैं बताऊंगा आपको कौन सा मतलब आ सकते हैं. जैसे हा मीम है, मैं जैसा आएंगे मैं जब बताऊंगा ये किधर हम कौन सा खाने में डालेंगे उसको, ये मतगमी है या गैर मतगमी. तो अलीफ लाम कारी साहब, अलीफ लाम रा जो है वो 12 हरकत होगा. नहीं होगा, जब मैं पढ़ाऊंगा बताऊंगा. आप अच्छा, करें बहुत से जंपिंग द गन. पिस्तौल जी. अब हमारा आप लोगों को पढ़ने का मौका है अभी. आप लोग मेरे को पढ़ के बताएंगे. आपने 2 बार खारी उनसे भी सुन लिया, मैं भी 2-3 बार पढ़ के बता दिया.